मन्ने बेरा कोन्या बाबू के हो गया। आज थारे बेटे आगे रोण लाग गई, करण लाग गई फंड। वो सीरियल में देख ली होगी, रोया करे क्यूकर। बस आंसू टपका दिए। थारे बेटे ने मेरे पे हाथ ठा दिया, बताओ। तन्ने इसा के कर दिया था बेटा, जो तेरी माँ ने आंसू टपकाए? करया तो के था बाबू, आपने भी बेरा है, मैं फ्रिज का किम्मे कोन खाती पीती, कोनी जचता मेरे। जै म्हारे मटका मंगवा राख्या मन्ने अपने पाणी का, माँ ने वो ठा के बाहर फेंक दिया। अक आज बाद में फ्रिज का ही पाणी पीवेगी, यो कुण सा मतलब होया बाबू? ये मटके का पाणी तो अच्छा हो है। वा चाली रांड मेरे धोरे भी आई। करती है कोनी बाबू माँ। प्रिया, ए प्रिया, कहाँ है? जल्दी बाहर आ। हाँ माँ। माँ, मॉम बोल्या कर, माँ। हाँ मॉम, बोलो। घी का डिब्बा कहाँ है? घी का डब्बा तो पूजा घर में। पूजा घर में क्या कर रहा है? मम्मी, मैंने पूजा करी जब घी काम में लिया था, इतना तो आपने भी बेरा है। तुझे किसने बोला है पूजा करने के लिए घी लेके जा, पूजा कर? काम नहीं किया जाता तुझसे? मम्मी, ये तो कॉमन सेंस की बात है। पूजा करूंगी, दीपक जलाऊंगी तो घी की तो जरूरत पड़ेगी। ऐसे लपर लपर मत बोल, समझ गई? मेरी बात सुन, पूजा पाठ छोड़, अपना काम किया कर। मम्मी, आप भी पूजा पाठ ना करते घर में, और फिर मैं भी ना करूं, राक्षसां का घर हो जाएगा यो। तो मेंटल है क्या? काम करेगी तभी तो खाने के लिए आएगा। हाँ तो मम्मी, वो काम आपका बेटा करण लग रहा, मैं तो घर का काम कर सकूं हूँ, और क्या काम करूं? मेरे बेटे का तो जिक्र ही मत कर। मेरा बेटा तो पता नहीं कैसे उठा ल्याया तेरे को, कर ली लव मैरिज। मम्मी, कौन से काम में कमी छोड़ूं? चाहे घर का काम हो, चाहे आपकी सेवा पाणी हो, सब काम बराबर करूँ। आपके मुंह तै लिकड़न तै पहला चीज आपका आगे मिला है, फिर भी आप इसी बात करो हो। देख ना, तो तेरे को पहनने का शौक, ये देख, ये कपड़ा लपेट के खड़ी होगी। शौक तो बहुत है मम्मी, पर जिसा देश हो ना, उसा ही भेस होया करे। हे, गांव में रहा हाँ, गांव में जिस तरीके तै लोग पहरे ओढ़ेंगे, नुए मैं पहरूंगी। एक बात बताऊं, आप भी जो ये इतनी लिपस्टिक लगाओ हो, माथे पे बिंदी नहीं, मांग में सिंदूर नहीं, ये चीज़ अच्छी ना लगती। इसको फैशन बोलते हैं। आई समझ में? 55 साल की होगी मैं, आज भी टिप टॉप रहती हूँ। मम्मी, ना तो आप शहर में रह रहे कि ना फिर आप शहर में रहे डे कि पहले आपकी तो रहे हो देश विदेश में, शुरू से गांव में रहे हो, फिर कित तै ये फैशन की बात आ गई? इंग्लिश मीडियम से पढ़ी हुई हूँ और बाहर रह रही हूँ। देख मुंह कैसे बना रही है। मेरे सामने आओगे ना, टिप टॉप होके आओगे, किचन में क्या हाल उतार रखा है देखो। सुबह उठते ही चाय देगी। ठीक है मम्मी। अपने पापा जी को कॉफी देना सुबह, ठीक है? हाँ, हाँ, लेकिन कल तो आप अपने लिए भी नू कह रहे थे, मैं ब्लैक टी पीऊंगी। हाँ, हाँ, वो मैंने छोड़ दी। बार बार, बार बार पूछ रही है, अनपढ़ गंवार कहीं की, पता नहीं खड़ी हो जाती है आके मेरे सामने सुबह सुबह। भगवान, रोज तेरी पूजा पाठ करूं, इतना टाइम दूं तेरे तै, तेरा ध्यान लगाऊं, बस एक चीज तो मांगूं, अक इस माँ ने थोड़ी सद्बुद्धि दे दे। बेरा ना कद देगा भगवान तू। ओहो, गर्मी तो होगी भाई। दो बूंद गेर। अंदर क्यों नहीं बैठते एसी के नीचे? क्यों, यहाँ के है? कि मैं शक्ल भी ऐसी, अकल भी ऐसी और पहनावा भी ऐसा। अच्छी। शक्ल भी ऐसी? और? और तेरी किसी है? मेरी क्यों, मेरी पे क्यों जा रहा है? कुछ बिछा ही लेता है यहाँ पे। तन्ने एक दो साल बाहर में के ले गया? घणी अंग्रेजी काटण लगी तू तो। आप नहीं लेके गए मेरे को। डेरे चाल्या करते तेरे में। फालतू बकवास गाम में रहा करती, ब्याह पाछे के में हो रही है या चिकनी है, लीप का क्रीम पाउडर है। फालतू बकवास मत करो। हाँ। चांद सा मुखड़ा मेरा। होए चांद, कदे नजर लाग जा, पाकिस्तान का है, कित का है? इंडिया का। इंडिया का। बकवास करो, पहन के ये कुर्ता पजामा सड़ा हा। गाम का है यो पहनावा। ठीक कर रही है। पहनना आता नहीं, खाना आता नहीं, बोलना आता नहीं। बोलना है जब राल डालना है, खाना आवे है जब मुंह पाड़ पाड़ के खावे। छी। अच्छा, सीख गई है। गोबर बटोला करती जोहड़ा पे। गोबर बटोला करती। कभी देखी हूँ? हाँ, देखी है। यार ना तो सारी जिंदगी ऐश करी है, देख। हाँ, तेरे देख। गोबर के निशान इबी भी तेरी हथेलियां पर तो ना गए हैं। देख अपने हाथां ने, देख। सड़ा। थोबड़ा भी इसा हो रहा, जणु बीज रहा हो। फालतू बकवास मत करो, पहले बोलना सीखो, क्लास ले लेना मेरे से। मैं भी बाहर रहा हूँ, अरे आड़ै आके देख ले, देसी बोल रहा हूँ ना, आड़ै काट रही है अंग्रेजी। बोलना आता नहीं है, इंसान की इज्जत उतारते समय मिनट नहीं लगती। तेरे जिसी का इज्जत है, जो बहू ने इतने भूंडे तरिया बोलण लाग रही तू। ऐसा है तो खुद, ऐसा तेरा बेटा बहू लिया गवार, बेटा तो पढ़ा लिखा था, वो गवार बहू लिया, गवार ससुर उसका। और पिता ने तो सुसर कहे, सुसरा। मन्ने तो यहाँ पे आके पता लगा सुसरा बोलना है। बताओ। संस्कारी बहू है वा। सचूर बोले, चुचरा बोले। 5-6 मीटर का कपड़ा लपेट के खड़ी हो जा भूतनी ही। साड़ी कहा करे उन्हें, पहरी है कदे? ना। हांडे जा तो ये जींस पिंस ये भी फंसा ले है। तो उस 5-6 मीटर कपड़े से तो जींस भी अच्छी। हाँ, जींस भी जींस अच्छी। टॉप। टैं, टैं, टैं बोले जाएगी। अपना और अपनी बहू का ख्याल रख, समझो? आपका बेटा पता नहीं क्या डंगे ने उठा लाया। फालतू बोलना छोड़ दे, मैं बता दूँ हूँ। मेरे पास 1 घंटा पढ़ा करो। हाड़ा कड़ा उड़ा है, क्या भाषा है? टेक ले जमीन पे पां तू। मेरे तो जमीन पे है, आप अपने आप को संभालो। जमीन पे ना है, काश में चढ़ रही है तू। देख। सुगंध कितनी गंदी आ रही, छी। दुबई की, दुबई तो आई है तू। मैं चाहे कहीं से भी आई हूँ। सारी हाण मुँह पे थोबड़े पे क्रीम पाउडर लीपे जा है। जब तै आई है, मन्ने तो लीपती ए देखी है। मैं भी मेरे साले का 3-4 क्विंटल क्रीम और तेरी पाउडर और ये लाल लाल के कहा करें, इनने सारी ये पेट में जमा होगी मेरे में। मैं भी खा गया इनने। खुद तो पहनना ओढ़ना आता नहीं। रहोगे गवार के गवार, तुम्हें पढ़ाने से कोई फायदा नहीं। बस एक बात आओ तनिया। मैं तो एसी के नीचे चली। भूंडी गंडा सी। पड़ा रहे। हाँ, गंडे। चाली एसी के नीचे। है तू गोबर बटोरण की? बहुत तेज गर्मी लग रही है। बेटे, एक बार खड़ा हो, उठ। क्यों? एसी ने तेज कर, 16 पे कर। माँ, 16 पे है। अच्छा, 16 पे। बाहर ताई ज्यादा लागे तने। ओहो। अरे, तुम्हारे पापा बाहर बैठे बैठे बकवास कर रहे थे। ठीक है पापा। ओहो, थोड़ा थोड़ा अच्छा लगने लगा अब। हमारी बाहर तो ठंड है। फालतू बकवास करे जा बेटा, वही बात। क्यों? ऐसी तो बहू लिया है आपके बड़े भाई। ना उसको पहनना आता, ना उसको ओढ़ना आता। अम्मा, उस अनपढ़ ने के बेरा? तू आज भी कितनी बढ़िया सुधी हिंदी बोल रहा है, उसने आज भी ना बोलनी आती। अपने मन में चौड़ी हो रही है, पढ़ रही हूँ। बेहन भाई नहीं आए पाई। बेटा पूरा दिन मंदिर में बैठी रहे। बहाना तो है माँ कि काम तो पीछा छूट जाए मंदिर के बहाने पे, और किम्मे कोनी। मंदिर में घी फूक दे है, खाना चाहिए कि मंदिर में चाहिए, बताओ? नू के भगवान राजी हो है, 2-2 घंटे बैठे थे। और वो तेरे पापा जी को बूढ़ा बोल रही थी। बेटा, कम से कम डैडी बोल दे, पापा जी बोल दे। मैं उसको पता हो, बिल्कुल माँ गवार है, बिल्कुल गवारों की गवार है। तो माँ, तू उसका क्यों मुँह लाग्या करे, जब तने बेरा है, तेरी बराबरी कर सके के? तो इतनी उम्र में भी इतनी शुद्ध हिंदी बोले है और बढ़िया रहे है, उसका कौन पल्ला पड़े ये बात है? बेटे, एक काम भी तो नहीं सुधारती, सारे बिगाड़ देती है। तो माँ, यही तो कहूँ, उसकी टेंशन तू क्यों लेवा है? फिर उसका करेंगे क्या घर में रख के उसका? ये बात मेरे समझ में नहीं आती। पड़ी रहेगी नहीं, काम कुम करे जाएगी अपना, और की। तेरे को यकीन नहीं होगा बेटा, दो सहेली आ गई मेरी, उनके सामने पहन के 5 मीटर का कपड़ा रख के खड़ी होगी, चाय ऐसी दे दी। मैंने ये बोला कॉफी दे दे, चाय दे दी, उसमें न दूध, न चीनी, न पत्ती, न इलायची, कुछ नहीं। गामा में रहे ने के बेरा कॉफी के हो है, इन्हें थोड़ा है दूध में दो गिलास पानी करके पी के राजी हो जाएंगे तो। और बेटा, तेरे पापा जी भी उसी की मेर लेते हैं। मम्मी। हाँ बेटा। बाबू घणा स्याणा है, नू बेरा है, उसने चढ़ा दे है, उस पे भी अपना काम करवा लेगा, तेरे पे भी करवा ले है। या तक करी बाबू नोरा की। मैं ना काबू में आऊँ अब उसके। तने काबू में आणा भी क्यों? माँ छोटे ना सकी, तू फालतू बात पर ध्यान ना दे, तू अपना मजे ले। अब माँ बेटा रहे, हमने क्या करना है? और के, ये डाल के चक्कर में ना पड़या कर। के खाओगी बता, के लेके आऊँ बाहर से? बेटा, के लेके आओगा? जूस ले, जूस मंगा ले। जूस तो आड़े ने बना दूंगा, बाहर ते के लेना है? मोमोज ले आऊं, बर्गर ले आऊं? बर्गर नहीं, पिज्जा। पिज्जा खाओगे? माँ बेटा दोनों खाओगे। ये भी ले आऊं मैं, ठीक है? उसको भी बस दिखा दिया कर, खाना मत दिया कर, बस दिखा दिया कर, ये चीज यही हो। बेरा है, खाने का बेरा है, कभी जिंदगी में देखा हो तो खाओगी। ए बेटा, तू अपनी मर्जी से शादी मत करिए। तू लाओगी ना, उससे बहुत बड़े अफसर की बेटी लेकर आऊंगी। अब बस तो मामा तेरे के लाऊं, जरा तू करे राजी हूँ। मेरा तो एक का बेटा बढ़िया। ये ले आ 5 मिनट में। हाँ माँ। इवनिंग वॉक पे जा रही हूँ बेटे, तू कहाँ से आया अभी? खेत में तो आया हूँ माँ, इवनिंग वॉक पे। गांव में देखें सारे तमाशा, क्यों रैली काढण पधारी माँ? फिट रहने के लिए तो करनी पड़ेगी। यहाँ पे क्या करूँ, तेरी बहू तो बकवासबाजी करती है, न बोलने की तमीज़ है, न चलने की तमीज़ है। माँ, अनपढ़ है तू, जब यो तेरा हाल है। और जै अंग्रेजां का पैदा हो जा, के करे फिर? मार करे सारा तो। सुन बेटा, मुझे फालतू बकवासबाजी बिल्कुल पसंद नहीं, ठीक है? आई समझ में? अपने मैडम को जाके समझा, अक मेरे मुंह नहीं लगेगी। ओ माँ, इब छाता लेके लोग पागल समझेंगे तन्ने, कड़े तू बता इसा घाम थोड़ी पड़े है। चेहरा डल हो गया बेटे मेरा। अब तेरी बीबी को तो रहना आता नहीं। ठीक है माँ, इतना ज्यादा हुआ। क्या बैग में? कपड़े घाल लूँ अपने, और क्यां की पैकिंग करूँगी? हैं? कपड़े घाल लूँ अपने। कित जाएगी? कित जाण नै जगह, घर नै जाऊंगी अपने। के पा गया? हैं? के पा गया? पाया तो किमे कोनी, मेरी माँ का फोन आया था। बोली, "बेटी आड़ै खोज करके गए थे और आंगण में सोना गड्या पाया बहुत घणा।" तो मेरी माँ बोली, "आजा बेटी, तावली हो काढ लेवां, ना फेर और किसे नै बेरा लागेगा और कोई काढ ले जाएगा।" ज्यां तै जाऊँ। तेरी माँ गाल में डांगरां का गोबर कोनी छोड़ै है, वो चौक में सोना छोड़ देगी, हैं? हाँ, तो जद तो मैं जाऊँ हूँ, क्यों शर्म भाज रही है? क्यों बे? म्हारे घर तक इतना ध्यान दो, मेरी माँ पे तो बहुत ध्यान दे राख्या, अपनी आली पे भी दे ल्यो। मेरी के कर? सारे गाम में तो झंडे गड़वा राखे हैं। के झंडे गड़वा दिए? इस माँ नै ना इंग्लैंड भेज दो, अंग्रेजां धोरै, उड़ै रहण जोगी है, उरै माँ की पार ना पड़ै। फालतू बात ना कर यार, ठीक सै, तन्नै बेरा है, मैं नाटक देख देख के बावली हुई रह। फिर समझा तो सको हो। अरे नाटक देख के समझदार क्यों ना बनती? वे तो बहुआं नै भी घणी इज्जत तै बोलै हैं, घणे प्यार तै बोलै हैं। इब माँ बरगी हो जाऊं के, जींस पहर के घूमूं आड़ै? तो रहण दे बातां तो, ठीक है। ना, जद ए पार पड़ेगी माँ गेल्यां तो मेरी, जब माँ बरगी हो जाऊंगी, ना तो ना पड़े फिर पार। क्यों, के कहे माँ तन्नै? माँ तो यही कहे, बात बात पे ताने, गवार, पहरण ओढ़ण का लक्षण कोन्या, या धोती लपेट के खड़ी हो जा है। तो बता दे यार ना, न्यू माँ संस्कार है, बहू के पर। कह दी, अर इतनी बात समझ में आ जा तो आप आले ही चलत्तर छोड़ दे। थमनै समझाणी कोन्या अर मन्नै उरै रहणा कोन्या बस। और जाएगी। और क्या करूंगी? पड़ जाएगी इधर जाना। क्यों ना पड़ जाएगी? जब थारी माँ की पड़ सकै उरै पार, तो मेरी म्हारे घर नै पड़ जाएगी पार। माँ तो अपनी ससुराल में है, तो पीहर में जा है। किस तरीके तै रहण लाग रही है, वो देख्या है? चलो ठीक सै, रह लूंगी थारी माँ गेल्यां राजी राजी। फिर मैं ना पहरूं ये साड़ी सूड़ी, मैं भी जींस टी शर्ट पहरा करूंगी और उन्ने में घूम्या करूंगी सब कितै। रहने दे, घणे पां ना फैला, ठीक। और थारी माँ नै वे पंख फैला राखे बाज बरगे, वे ना दिखते। माँ नै रहने दे तू, माँ तो बूढ़ी हो रही है, दिमाग लिया सरक। ठीक सै। किमे बूढ़ी ना हो रही, बूढ़ी हो रही हो ना तो वा लिपस्टिक कोनी लगाणी आवे इतनी सुथरी थारी माँ नै, मैं भी ना लगा पाती उसी तो। तो बाबूजी भाई के दिक्कत है, श्रृंगार कर ले तो कोई समस्या है? ठीक है। तेरे बड़ी तकलीफ हो, तेरा जलन होने लग रही मेरे ख्याल माँ नै देख के। माँ नै देख के मैं जलूंगी? भाई, माँ इसकी इतनी क्यों सुथरी है? तो दिक्कत तो है ना तेरा। हे भगवान, ठीक सै, पर मैं सिर्फ यही कहूँ, उसनै समझा दो, ठीक कोनी ये काम। क्या समझा दूँ? बट मेरी बात सुनो। खड़ी हो ले तो हम रोटी घाल दे, समझा। पहले मेरी बात सुनोगे? हाँ, बोल। मैं ना कहती माँ तै अक वा पहरना ओढ़ना छोड़ो, सिंगार करना छोड़ो, बोली चाली छोड़ो, जिसी है ना उसी रह लेगी, मेरै कोई दिक्कत कोनी। पर मेरे काम में क्यों दखलंदाजी दे? पूजा पाठ करूँ तो दिक्कत, बैठ के पोचा मारूँ तो न्यू कहेगी, "बैठ के पोचा क्यों मारा आता है?" मैं खड़े पोचा ले रही, ऑटोमेटिक पोचा ले, बेरा ना कित कित तै तो नाम सीख के आओ है, कित कित तै लेके आओ है सामान। तू देख ले, तन्नै कुछ नहीं सीखा। अर माँ नै देख। ये मैं सीख लूंगी ना, उस दिन जीना हराम हो जाएगा, इस पंखे के लटके पाओगे, तन्नै कुछ नहीं सीखा। सीखी। बस बाबू थोड़ा लंबा रह गया, लटकण की कोशिश तो बतेरी करा, पर वो छात कै भिड़ जाया है। अब बाबू कद्दे की फांसी खा ले। बस, तन्नै को खाई ना। मैं क्यों खा लूं? खाओ मेरे दुश्मन। रोटी बना दे। पता नहीं क्या क्या कबाड़। माँ। क्या है? ये मटका तो मेरे कमरे में रख्या था। तेरे को बोला है ना कई बार, नहीं रखना। तो माँ, रसोई में था, बोले रसोई तै बाहर रखो, तो मैंने कमरे में रख लिया। फ्रिज में बोतल है। माँ, मैं फ्रिज का पानी ना पीती, मेरे नाक में दिक्कत हो जाए ठंडा पानी पीने तै, इसलिए मटके का ही पीऊँ। मेरी बात सुन, इतनी महंगी बोतल लाके रख रखी है। माँ, महंगी बोतलां का क्या होगा जब मैं फ्रिज का पानी ही ना पीती? पी या नहीं पी, लेकिन मटका घर में नहीं होगा। तो माँ, मैं पानी कित तै पीऊंगी, प्यासी मर जाऊं? प्यासी क्यों मर जा, पी फ्रिज में से निकाल के। माँ, मैं उस पानी तै बीमार हो जाऊं, कोनी पी पाती। हम नहीं बीमार होते, तू कैसे बीमार हो जा? माँ, तू छोड़ दे मटका नै। या छोड़ इसको। माँ, कमाल की बात होगी, और घर में मटका कौन ना रखता? मेरे घर में मटका नहीं चलेगा, आई समझ में? माँ, बहुत होगी है। मैं आज तक थारी है ना शर्म करती आ रही हूँ, कुछ बोलती कोन्या। इसका मतलब यो कोनी थम सारी हद पार करोगे। या मटका दे दो आराम तै उरे नै। चुपचाप अंदर चली जा। माँ, मेरे समझ में या गंदगी उतार कर रख रखी घर में। मटका तै क्या गंदगी होगी? इसमें तो पानी रखा जा है ना, तो ये कोई गंदगी फैलाता। ओ गवार, इतनी बोतल रखी है, कंपनी की बोतल है सारी। बोतलां ने सिर में मार ल्यो माँ। जब मैं कह रही मैं फ्रिज का कुछ खाती पीती कोन्या। नीचे आवाज में बात कर, मरूं थोबड़े पे। नालायक कहीं का। ठा ल्याया यो बोझ। यो भी इनने कट्ठी नहीं करें, ये हांडे जाएंगे। छी। क्यों? ये क्या कर रहे हो ये? क्या कर रहा हूँ? मेरे को तो आना तो नहीं चाहिए था यहाँ पे, बदबू आ रही बहुत ज्यादा। वो बहू की वजह से आई हूँ। के आई है वो, उनके नाक में दम कर रखा है उसने मेरे। एक नहीं सुनते, आप तो समझाते नहीं, ना बहू को समझाते, ना उस लड़के को समझाते। बहू ने नाक में दम कर रखा है, तन्ने कर रखा है बहू का? बहू ना कर रखा, घर का कबाड़ा बना दिया। क्या बना दिया? आपको क्या दिखता नहीं है? कबाड़ा बना दिया। कहीं चारपाई डाल रखी, कहीं मटके डाल रखे हैं। मैं कलियारी तै ना जाणू, तू कितने पानी में है। कैसे इंसान हो आप? आप अपनी वाइफ की साइड नहीं ले सकते। मैं तेरी इसी साइड लूंगा, यो कसोला, मेरा तो इसा जी करे, तेरे गट्टियां तोड़ दूं। अगर एक एक बार उन दोनों को मार देना, बहू बेटे को, तो वो सारा घर सीधा हो जा। तेरे कारण बिगड़ रहा है यो घर, ताली लगवाई तो है। इतनी बुरी गंदे तरीके से चिल्ला रही थी वो मेरे ऊपर, बेशरम। तो बाजा ना, मैं एक घूंसे गेला तेरे थोबड़े की चिलम सी फोड़ दूंगा। बा, आपने तो ये फालतू की बकवास आवे है। गांव में रह रह के गांव जैसे निकम्मे हो गए। चली जा। चली जा। गांव वाला के मुक्के ना देखे इब्बत ने। डांगरा में पड़े रहे, डांगरों जैसे हो गए। जा है पाड़ो तेरे। चल चले ते। हैं? निकम्मा आदमी। कलियारी खुद है, बहू का लठ दे रही है, जीना हराम कर रही है। क्या कर रहा है बेटा? ढक्कन लगा रहा हूँ माँ। ढक्कन ही लगाता रहिए, ठीक है? वहाँ तेरे बाप के पास गई थी, उन्होंने मेरे ऊपर डंडा उठा लिया। क्यों? और जब से तेरी शादी हुई ना, जब से तो तुमने मेरे नाक में दम कर रखा, तू तो इतना बदल गया बहुत ज्यादा। यो के है तो माँ, रो के क्यों दिखाओ तू? नहीं पाला था बेटा, इसी ने पाला था, खवाया पियाया, ताकि बेटा सेवा करेगा, बहू भी निकम्मी आगी, वा भी लड़े, नून तेरे पापा भी लठावे। तो ये बहू का पाछा पड़ेगी तो गेला जिद्दी बांधेगी तो क्या करेगी, बोलेगी माँ? बेटा जायज बात बोलूँ, नाजायज नहीं बोलती मैं। के बोल्या जायज? बेटा पूरे घर का बुरा भुंडा हाल तार रखा था। ये बता, अगर तुम लोगों को नहीं अच्छी लगती ना, धक्के मार दो, बाप भी, बेटा भी, बहू भी, मैं चली जाऊंगी कहीं ना, अनाथ आश्रम में रह लूंगी। क्यों इसी बात करे माँ? इसी बात है तो मैं बात करूँगा प्रिया तै, मैं पूछूँ के बात है। पता है बेटा, इतना मीठा मीठा मत बोल, तू उसकी बातों में बात मिलावे है। माँ की नहीं आती तेरे को बिल्कुल भी। देख किस तरह देख रहा है रोती हुई ने भी। ठीक सै माँ, के बताऊँ मैं? तेरे बिल्कुल दया नहीं आती मेरी। यो पीढ़ा और लको के धर दूं ना इसने कि कदे कदे घर तै बाहर करेगी। के बात है? तो घणी चर्बी चढ़ गई है। क्या हो गया? के बात है? किम्मे कहे जा माँ तै तू? शर्म कोनी आवै तन्नै? बोलना तरीका सीख ले तू। मन्ने माँ तै के कह दी? इसी तो किमे बात ए ना हुई, और छोटी मोटी बात तो माँ गेल्या होती रहे हैं। तू लड़ी है माँ गेल्या, इतनी भोली ना बना, ठीक सै? रोवे थी माँ, बेरा तन्नै? रोवे थी माँ? उस माँ को कोई सीन याद आ गया होगा सीरियल का, ड्रामा तो करती रहे। मैं न्यू कहूँ तो मजाक की बात कोनी चल रही है। बेरा के कह थी, बेटा तू बदल गया शादी के बाद। वो अट्ठा के कौन बात करया करे? कमाल करो आप तो। मजाक में लेने लग रही, और हाँ, बात तो हुई थी सवेरे, पर किस बात पर, नू तो बूझो कम तै कम। और माँ मेरे कमरे में तै घड़िया ठा के बाहर फेंकण ने जा रही थी। आपने बेरा, मैं फ्रिज का पानी पीती कोना, टोकनी में पानी इतना गरम रहे। फिर लड़ेगी तू? लड़ी कोना, मैंने सिर्फ नू कही थी, माँ यो मटका रसोई में तो मैं धरती ए कोनी। तन्नै आखिरी बार समझाऊं। अब माँ की गलती क्यों ना देख रहे? माँ की गलती इसमें? माँ की कोई गलती कोना। के जरूरी था माँ ने वो मटका बाहर फेंकना? उल्टा धर लिया ठा के, जी लिकड़ा था के तेरा? मटका फूट गया, बाहर फेंकती है, कितना धर लूं उल्टा? और आ जाएगा। और आ जाएगा, पर वो ना टिकण दिया माँ ने घर में, तो दूसरा किस तरह टिक जाने देगी? समझ ले इस बात ने। बेरा के के कहती? नहीं, तू इतना बड़ा करया, खुआ पिया के ना मन्नै, और तू लुगाई की बात मानना, बदल गया तू बेटा। के बात मान ली तो? चलो मेरी गेल इब्बे, और फिर माँ तै कहियो, दिखा हिम्मत है तो थारी। इब नया और त्योहार करवा दे। क्यों? तू जा यार, खामखा और पिटेगी मेरे पे, जा। क्यों ही कर सको हो बस। सको, आगे ध्यान करके बात करिए तो कोनी। बताऊं तो ना। बाबू, हाँ मैं तो आपके धोरे आऊँ थी घेर में। क्यों? बाबू, इस माँ ने समझा ल्यो, के तो मैं अपने गाम जांगी, ना थम तलाक ले ल्यो माँ तै। ये क्या हो गया इब? थमने बेरा कोन्या बाबू, के हो गया? आज थारे बेटे आगे रोण लाग गई, करण लाग गई फंड। वो सीरियल में देख ली होगी, रोया करे क्यूकर। बस आंसू टपका दिए। थारे बेटे ने मेरे पे हाथ ठा दिया, बताओ। तन्ने ऐसा के कर दिया था बेटा, जो तेरी माँ ने आंसू टपकाए? करया तो के था बाबू, आपने भी बेरा है, मैं फ्रिज का किम्मे कोन खाती पीती, कोनी जचता मेरे। जै म्हारे मटका मंगवा राख्या मन्ने अपने पाणी का, माँ ने वो उठा के बाहर फेंक दिया। अक आज बाद में फ्रिज का ही पाणी पीवेगी, यो कुण सा मतलब होया बाबू? ये मटके का पाणी तो अच्छा हो है, वो चाली रांड मेरे धोरे भी आई। है कोनी बाबू माँ। मेरे धोरे भी आई थी, धमकाई मन्ने, भजाई वा मुश्किलां। बाबू, धमकाण ते ना समझे माँ। ये गलती तो मेरी हो रही है, वो टीवी ल्या के ढोबरा धर दिया घर में। बाबू, नुए चाल गई ना रामायण, तो मैं अपने घरां जाऊंगी, बस मेरी पार ना पड़े उरे। ना बेटा, मैं समझाऊंगा, इसे काम ना करे, घरां जा कर। अच्छे घरां के घरां थोड़ी जा रहे। संस्कारा बेटा है ना मेरा तू, है ना? देख, खा है सारा दिन अड़ंग बड़ंग। दिए बच रही है थोड़ी। लो। पैसे लाग रहे इसके अंदर, दिए फेंक मारे। देख के भुंडा मुंह कर रही है। सही मेरा मुंह भुंडा। चल, इस बार का मेरा बचा भुंडा मुंह। शीशा फूट जाएगा, शीशा के बैठे रही तू। के बात है, एक थप्पड़ मार के जी कोन भरया? ये दाऊं बोलूं तो भी तेरी वही बात है। मत बोलो दाऊं, कोनी जरूरत मने। क्यों? जरूरत है कोनी? हाँ, कोनी। एक थप्पड़ में जरूरत मर गई तेरी। शर्म तो ना आई थमने थोड़ी बहुत भी? के बात हो? मेरी गलती के थी, नू बताओ। क्यों? क्यों, आपने ना बेरा, मैं फ्रिज का किमे खाऊं पीऊं तो बीमार हो जाऊं हूँ। यार, ये आंसू तो भाई है ना, ठीक। के बात, माँ आले आंसू तो बहुत दिखे थे थमने। अच्छा, एक बात है, तेरी माँ तेरे तै कहेगी, तो फिर मैं तो कहेगी नहीं आगे तू। तो के सीधे रैपटे मारूंगी, पहले बूझूंगी आप तै बात के है। तो तन्ने सब लड़ाई करी, सब तो रैपटा बनाए। तन्ने बेरा। बस तो बना है तो, इब के करणा है उरे? क्यों? क्यों बता, रैपटा मार दिया तो? मर थोड़ी गई। अब बिगड़ गया तेरा। मर जाऊंगी तो भी थारा तो किम्मे ना बिगड़े। हम तो माँ बेटे राजी होगे। गलती तो मेरी थी, घरक्यां के ऊपर बड़ होके ब्याह करया। सही कहती मेरी माँ, बेटी तेरी पसंद किम्मे कोनी, हम देखांगे, सौ जगह बातचीत करांगे। उन तक मैं कहण जुगती भी कोनी, नुए कहेंगे, एक तन्ने ही पसंद करा था, भुगत इब। ये बात होगी, मतलब, फिर नू का तेरा मन भर गया? हाँ, मन्ने बेरा था, यही आलम लगाओगा तू। आलम के इसमें? कहण लाग रही तू, तेरी माँ कहती कि तेरी पसंद की माँ हम देखांगे। मन्ने तो कह दिया आज बाबू तै, के तो मैं अपने घर जांगी बाबू, ना फिर तू तलाक ले ले माँ तै। अच्छा, ये बाबू तलाक, बुढ़ापा में तो है, हाँ, ले लेगा बाबू तलाक। क्यों बुढ़ापा में माँ ये चलतर करण लाग रही, माँ ने शर्म ना आती? चलतर तो तू भी थोड़ी बंद कर दी। क्या कर दिया मन्ने? तन्ने बेरा चलतर करा है, तन्ने बेरा, तो क्यों माथा मार मार ले? तो फिर मेरे साथ क्यों खसिए करे? खुद करे जाओ किम्मे भी। किस गैल पाड़े खसिए? कौन? कौन करना हो? मन्ने ना बेरा, मैं आज अपने घर बात कर लूंगी, बस माफी मांग लूंगी, होगी मेरे पर गलती, आगे तो कोई गलती ना करूँ, मैं अपने घर जाऊंगी। चली जा घरां। हंस के ना दिखाओ मन्ने। तो यो रास्ता रह जा करना है। कौन रोकेगा? चार दिन आप तो यही जवाब दोगे बस। जवाब भी मैं दूंगा, घर ना जाना तो खुद सिंगर रही है, गलती मेरी बताओ है। सिंगरण ने अपने भाई के ब्याह में ना जा रही मैं, समझ गए? तन्ने बुलाऊं और चली गई ना तो उल्टी भी ना आऊंगी, सच्ची बताऊं, अपने घर ही रहूंगी। तन्ने ब्याह में बुलाऊं भी कोनी। हाँ, तो हमने छोड़ी है कोनी उस जोगी, तो बुलाओगे कित्ते? तो दो दो चार चार दिन में एक बार फोन करा है, वो भी झूठा साचा। मन्ने तो फोन करा, तो बातचीत करा देनी। ठीक है, बस ये आंसू पानी सीख रखे हैं। एक बात बताऊं, थोड़ा बड़ा छोटा करण कायदा हो, शर्म लिहाज हो, मत बोल्या कर श्यामी। ये बात अपनी माँ तै क्यों कोन सिखाते थम? अरे माँ तो बड्डी है पागल, बुढ़ी हो रही है, क्या समझाऊं ना, बदलेगा स्वभाव। तू ना बदली अपना, मतलब मैं बदल ले स्वभाव अपना। शुरू तै ना था माँ का यो स्वभाव, नौटंकी करा है सिर्फ। तन्ने बेरा ना, नौटंकी करा, फिर क्यों एक्टिंग करा तू? साइड कर दे इस बात ना। मेरा तो कई बार नू जी करा है, मैं माँ बरगी हो जाऊं, फिर थारे सारा का आँख हो जाएंगी। हाँ तो हो जा, तो क्या दिक्कत है? बढ़िया है, क्या कसर रही है? माँ बरगी हो जाऊं। माँ थोड़े नाटक देखे, सास बहू वाले जै मैं थोड़ी दिक्कत हो रही है माँ का, ठीक सै। हाँ, तो जब मैं तो कहूँ, मैं भी उनने बहुआं बरगी हो जाऊँ। तो कम तो कोन्या तू भी, इसी ना बना, भली तो तू भी कोनी, बराबर की खैड़ मारै। बस तो फिर, इब तो अपणे घरां जाऊंगी मैं, मैं भी हो जाऊँ चाहे। चल, पकड़ाऊं टेम्पो, जाऊँ हूँ खेत। मैं आपे चली जाऊंगी, आ जाएगा मेरा भाई लेण ने। आप मेरा क्या करेगी तू, बैक बैक करेगी, गेट धोरै जाने तेरा मन पलटी हो जाएगा, तो उल्टी आ जाएगी। बस इसे चीज का फायदा उठाओ तम, बेरा है तमने। मैं खेत में जाऊँ, तन्ने सीधा अड्डे छोड़ूंगा, बस में बिठा के ना 20 रुपये टिकट दूंगा तन्ने, सीधी तरह करा। आपे चली जाऊंगी मैं। ले भाई, दो बूंद गेरी हैं, इतनी गर्मी कर रहा था। ओ लाट साहब, आइए एक बार भाई। हाँ बाबू। के कर रहा घर में यो? मैं क्या कर रहा हूँ? अरे वो बहू का क्यों मारी तने? माँ गैल अनीत करे थी, उल्टी सीधी बोल रहा खामखा। तो फिर सुधर गई? सुधर जाएगी ना, सुधर गई तो अगली बार सुधर जाएगी। मारे तै अगर लुगाई सुधरती हो ना, तेरी माँ ने मैं तड़के सांझ ताई दो हथड़ा ल्यूं। रहण दे बाबू, माँ ने समार रात माँ इब नू थोड़ी बोलना रे। एक तो टीवी ल्याके दे दिया और देख देख के ना सीरियल सास बहू वाले पूरे दिन लगी रह, छाती भरण उसकी। समझाऊं तो पल्ले कोन पड़े, बेटा तो बदल गया। इब तेरी माँ तो मानती नहीं है, तेरी माँ भी बहू का पाछा लागी रहे, इब तू भी बहू का मानण लाग गया। बहू बेरा तने घरां जाती अपने, मुश्किलां रोकी है बेटा बेटा करके। वो जाएगी तो जाएगी, कह दिन का बाबू। अरे घर बिगड़ जा, घर बसा भाई, म्हारे तो समझ में नहीं आया थारा क्यूकर के चला रहे हो तम घर ने। जब तो ब्याह होया है, कलह का बासा हो गया म्हारा तो घर। कौन है भाई? तो माँ ने कहूँ तो मर गए, उसने कहूँ तो मर गए, किसने कहूँ? कौन सुनेगा बताओ? तुम्हारे तो कुछ होया नहीं करता है। मन्ने तो कोर्स कर रखा बाबू, लुगाई पीटने का इस तरह का मारे। हाँ, तो पीटे हैं, इब तने मार दी वा, पहले मैं वा बेचारी दुखी रहे। तो मन्ने शौक तो पीटन तो के मतलब होया यार? ठीक है। मारा मत कर। और सवाल ही देते हो ना। अपनी माँ तो ही तो कंता नहीं। मैं देखूँ उन्हें एक चाली रांड ने। जब तो छोरे का ब्याह होया, घर में शांति नहीं, जीना हराम हो रहा मेरे साले का। आ जा, के हो गया? वो आपकी बहू है, हाँ। डेली झगड़ा करती मेरे साथ। अच्छा। आज तो मारा पीटी पे उतर गई। अच्छा, तेरे, तू पिट गई? आप बोलते नहीं कुछ भी उसको, ना लड़के को समझाते ना उसको बोलते कुछ भी। तू पीटने वाली पार्टी की पिट क्यूकर गई? आप तो मेरी साइड लेते नहीं, तुम तो तीनों एक तरफ हो जाओ, मैं अकेली। अरे तर्रो, तू सब पर भारी है, बहुत जुबान चल रहा है तेरी। पता था मन्ने न्यू बोलोगे। न्यू बोलोगे, बड़ी बेबे सा मुंह कर रही है इब तक। कभी तो बोल पड़ा करो मेरी तरफ। बहू स्यामी आवे जब तू क्यूकर बोल रहा है? जान है मन्ने। मैं सही बोलूं हूँ, मैं इस घर को चलाने के लिए बोल रही हूँ, जो बोल रही हूँ। तू जबान ने चुप कर ले अपनी ने। आप कैसे इंसान हो? घर में शांति आ जाएगी। तू घणी फालतू बकवास मत कर, मन्ने देख रखी तू। अगर मेरे को पता होता ना आप ऐसे करोगे तो मैं आती भी नहीं। तू मेरी स्यामी है, मैं पागल। बहुत गंदा इंसान हो आप। हरामखोर औरत, सारी हाड़ कहाँ रखे जागी तू? फोड़ दूंगा तेरे थोबड़े ने, बता दूं। भाज जा तू आड़े ते ना, भाज जा। बाबू, के करण लाग रहे हो थम यो? तू चुप रह, तेरी वजह तो हो रहा जो कुछ हो रहा है। ले तो माँ फिर पिट ले, पिटन जोगी है। देख लिया, देख लिया आपने, आपकी बहू कितनी निकम्मी है। के देखूं, तू निकम्मी है। आपने तो मैं निकम्मी दिखूंगी, आपका बहू बेटे ना दिखे। लपना है, पूरी लपना तू। सिर पे चढ़ रही है बिल्कुल। भाज जा आड़े ते, भाज जा ना, तेरा किसा लाग जा कि तो मर जा कि तू, हट। नीच इंसान। हरामखोर औरत। आज तक उस आदमी ने मेरे ऊपर हाथ नहीं उठाया था और इसकी वजह तो कुट्टी हूँ। आकत या ही रहेगी, कम ही होगी। मैं बताऊंगी इसने आज। देख किसी लाग दे काम कर। माँ, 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 माँ। तो क्या करे है? पागल हो रही है? क्यों, क्या कर थी तू? बेटा, इसकी वजह तो मैं पिट्टी हूँ इतनी। तो माँ नू करेगी फिर तू, हैं? इसकी वजह क्या है? तेरे लक्षण है ये? और तो आज तो मेरे लिया करता मैं तेरी। माँ, तू तो ये सीरियल देख के कती पागल होगी। नू ना देखती, करण के लाग रही है? अपनी खुन्नस करने का तने यो तरीका पाया माँ। क्या हो गया? कि मैं ना भाई, माँ पागल होगी। के बात होगी? बात भी होगी। बात क्यों थी? मार चाली भाभी ने। नू भी ना देखा, चुन्नी पकड़ के गला घोटे थी। माँ? ए बेटा मेरे, मगर ना घबरा के कर दिया यो काम। माँ, घबरा के कोई नू ना करे यार, किसी ने मारे कोनी। बेटा, छो छो में हो गया। हाँ। माँ, पूरी जिंदगी जेल में कटेगी। ना आंदा तो मारे दी थी भाई, छुटवाई है। इसा छो भी किस काम का? सीरियल ना रहने दे, देख देख के ना ये दिमाग पलट गया तेरा माँ जमा। फैशनेबल बन गई तू जमा। इतनी तो इंसानियत रहो भाई, करण के लाग रही है। के हो गया भाई, क्यूकर खड़े हो? बस। ना, ना बाबू। के बतावां? होने का हेर फेर से खड़े तो के हाँ। भाई, आज के बाद ना तो मैं सीरियल देखूं, ना मैं ऐसा कोई काम करूं। के करया, मन्ने बताओ। चुन्नी पकड़ के ना गल घोटे तेरे बहू का। अरे कुलच्छणी, इब जान लेण पागी तू बालका की? या कलियारी आज ही बहू न मार रही है, कल हमने भी मारेगी। एक ही जड़े खत्म कर दूं मैं आज ही। बाबू, रहण दे, तू कोई उल्टे काम करण ला रहा है। अरे दूर हो जाओ भाई, कर लेण दे। के फायदा बाबू? बाबू, वो काम तै चाल पड़या करने, वो माँ करे थी, के फर्क रह गया फिर? कलेश खत्म थोड़ी हो जाए इन बातां ते। माँ ने सोचनी चाहिए। माँ, हाथ जुड़वा ले। भाई, आगे तो मैं ना करूँ, आगे तो कोई भी सा काम। कोई भी सा काम। मैं तो गलती, बेटी, मैं गलती मानूँ। इतनी बढ़िया तू, इतने अच्छे घर की, सारी बात मानी और फिर भी मैंने तेरे गेल दुराचार करया। माँ, कदे किसे कोई काम में कमी रखती हो तो कहो, कदे थारे स्यामी बोलती हो, थारी सेवा पाणी में कोई कमी छोड़ती हो तो बोलो, थम बिना बात की लड़ाई करे जाओ। ए बेटी, मैं तो दिखावे में बड़ गई। दिखावा नाश कर दिया कर माँ। कद सही कहे बेटा। या गवार ना है, संस्कारी है। तू गवार है, पढ़ी लिखी। मन तो न्यू सोची, सब अड़ोसण पड़ोसण देखेंगी, न्यू सोचेंगी, देख, अच्छी झाड़ा बहू ने। माँ, कोई बात नहीं भी, ठीक से। वो प्यार तो बोले तो भतेरी चौधर है माँ। ना बेटा, मैं तन्ने कहूँ, कोई भी अपनी बहू आगे यो अत्याचार ना करो जो मन्ने करया। अच्छा। ठीक से, बाहर ना कोई देखण ला रहा, चलो। बस बना ले। समझ गई तो? हाँ।